तो संगा चल ही के है। आवा बहादुर दबा के एकदम बढ़िया से मिजाज से जीवन का सच्चाई है बाबू, ई कटु सत्य है। जो धरती पर आया है सबको यहाँ से जाना है। कहे लोग जे आइल बाव के जाए के है, लेकिन भैया जेकर जाला ओसे पूछा। कहे के तो बहुत आसानी से लोग कह देला कि जे आइल बाव के जाए के है, लेकिन जेकर जाला ओसे पूछा। ई तो संसारिक नियम है। अगर एक दो आदमी पर रहत तो आदमी पागल होके मर जाता, लेकिन संसार का नियम है। और समय के बाद तमाम चीज सुनला है बहादुर कि ए धरती से गईले के बाद जब स्वर्गीय गुरुजी जब ये दुनिया के छोड़ला तो पूरा परिवार को लोग रोलस, पूरा परिवार को लोग रोलस। बेटा बेटी नाती नतकुर पतोह भाई भतीजा संगी साथी आस पड़ोस सब रोलस। बहादुर तनिष आजा 1 मिनट के लिए। सब रोलस। बाबू चल गईला, चाचा चल गईला, दादा चल गईला। हमहन के कैसे बीती, कैसे रहब, के समझाई के बुझाई। खेते में कितना खाद डाले के हो, कितना पानी देवे के हो, कितना बेंगा डाले के हो, के बताई। तू तो चल गईला, लेकिन कोई सोचा आत्मा जाती है, क्योंकि सच्चाई है शरीर बूढ़ा हो गया तो छोड़ के जाना है। लेकिन इस शरीरिया से जब आत्मा जाले तो उहो रोवेले, उहो रोवेले। कब रोवेले? जब पति परमेश्वर दुनिया के मालिक कहलगर धरती पर सबको नारी की संज्ञा दी गई, सबके पति एक हैं, पति परमेश्वर। ई आत्मा भी रोवेले जब है शरीरिया के छोड़ेले। काहे बदे कि जब ले शरीरिया में रहल बड़ा आराम कैलस। चोरी बेईमानी खेल कूद हंसी मजाक गीत गौनही मेहनत मजदूरी कुल कैलस। बेटी बेटन के देख के, नाती नतकुर के देख के, आस पड़ोस के देख के हंसलस खेललस मनोरंजन कैलस। जब वह शरीरिया छूटेले तो आत्मा भी रोवेले। कब रोवेले? जब पिजड़ा निकल जाला है, खाली हो जाला ना, तो जब दुअरिया पर सुगनवा निकलने के बाद पिजड़वा के जब लोग पोरवा छिरी के सुतावेला, आज उन्हें समय सुता देला तो सब जब छाती पीट पीट के रोवे लगला, आय हो बाबू आय हो माई। तो आत्मा रूपी दुल्हन भी ओ पति परमेश्वर से सवाल करेले, सैया जैसे इतना देर रुक गईला ना, खाली 2 मिनट रुक जा, खाली 2 मिनट रुक जा। एक बार पूरा परिवार हमारी खातिर रोवत है, हमके एक नजर उनके देख लेवे दा। तू कहाँ ले जात हुआ? ना कोनो सनेस भेजला, ना कोनो सुदेवस भेजला, बस अइला अब विदाई करवा लिया, लेके चल देला। तो आत्मा रूपी दुल्हन पलट पलट के ओ शरीरिया के देखत थे जौन खाली पिजड़वा हो के, आ पलट पलट के आत्मा रूपी दुल्हन पूरा परिवार के देखत है। आ रो रो के पति परमेश्वर के पैरवा पकड़ पकड़ के कलश के, हे सैया, हे पति देवता, हे परमेश्वर 2 मिनट के लिए रुक जा, 2 मिनट के लिए रुक जा। कहा कहत है? कहाँ ले जाला ये पिया, कहाँ ले जाला हो पिया, कहाँ ले जाला हो पिया। ये लोग ना बोल पाए तन से बोल दा, 1 मिनट हम रिक्वेस्ट करत है, ठीक है? आत्मा रूपी दुल्हन कहत है, कहाँ ले जाला हो पिया, कहाँ ले जाला हो पिया, कहाँ ले जाला हो पिया।
कहाँ ले जाला ए पिया, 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 डाली के मुहावा पर चदरिया, कहाँ ले जाला ए पिया। कहाँ ले जाला हो पिया, कहाँ ले जाला हो पिया, डाली के लाली रंग चदरिया, कहाँ ले जाला हो पिया। हे पिया कहाँ लेके जात हुआ, ये आत्मा रूपी दुल्हन रोते कहाँ लेके जात हुआ, कहाँ लेके जात हुआ। हाउ देखा तू बिना सुदेवेश की विदाई कर लेला, लेकिन दुअरिया पर के रोत हो सैया, के रोत है। सखिया सहेलियन से मिलहु न पवली, कहाँ ले जाला हो पिया, कहाँ ले जाला, कहाँ ले जाला हो पिया। सखिया सहेलियन से मिलहु न पवली, कहाँ ले जाला हो पिया, कहाँ ले जाला हो पिया। अब ही बारी बा उमरिया, कहाँ ले जाला हो पिया। आत्मा रूपी दुल्हन देखत है, अगर केहू के बेटवा बा तो ओकर आत्मा, केहू के बेटी बा तो ओकर आत्मा। हाउ देखा पति परमेश्वर हो दुअरिया पर देखा, बाप महतारी रोवे। हाउ देखा हो पति परमेश्वर, बाप महतारी रोवे, हरी रोवे, बैठी दुअरिया, कहाँ ले जाला हो पिया, कहाँ ले जाला हो पिया, कहाँ ले जाला हो पिया। बाप महतारी रोवे, बैठी दुअरिया, कहाँ ले जाला हो पिया, कहाँ ले जाला हो पिया। डाली के लाली रंग चदरिया, कहाँ ले जाला हो पिया, डाली के लाल रंग चदरिया, कहाँ ले जाला हो पिया, डाली के लाल रंग चदरिया, कहाँ ले जाला हो पिया। हमारे गुरुजी हाउ देखा हमार जो संगी साथी वन जे हमारे संगे उठलस बैठलस, जे हमारे साथे खेललस कूदलस, जे रहल देखा ऊ लोग हमारे गैला के बाद का करत हवन सैया जी, ऊ लोग हमारे गैला के बाद का करत हवन। ऊ आत्मा रूपी दुल्हन देखत है, गांव के वो लोगन के जे संगे साथे रहल, उनके हथवा में का हो, केहू के हाथ में रसरी हो, केहू के हाथ में टांगी है, केहू के हाथ में बांका है, केहू के हाथ में पतलो है, केहू के हाथ में खूस है। रो करके वो आत्मा रूपी दुल्हन कहलस, काहे बदे टांगी बाका हो, कांचे कांचे बसावा के डोलिया बनत बा, कहाँ ले जाला हो पिया, जाला हो पिया, कहाँ ले जाला हो पिया। कांचे कांचे बसावा के डोलिया फनत बा, कहाँ ले जाला हो पिया, कहाँ ले जाला। अलग अलग चारी गो कहरिया, कहाँ ले जाला हो पिया, अलग अलग चारा गो कहरिया, कहाँ ले जाला हो पिया, अलग अलग चारा गो कहरिया, कहाँ ले जाला हो पिया।
हाथ में ही कुल सामान बा, कांचे कांची बांस के डोली फने लगल। हाउ देखा जौने पिजड़वा में जिंदगी बीतल, बचपन जवानी बीतल, ओ पिजड़वा के लोग गतरे गतरे बांधत। 4 गो कहार कान्ही पर लेके चल देलन हो सैया जी, चल देलन। आज अब चल देले हो श्मशान घाट पर, तो गावत हो लोग। का गावत है? राम नाम से हत्या से कूजले नगरिया, कहले जाला हो पिया। राम नाम सत्य से कूजले नगरिया, कहले जाला हो पिया, कहले जाला तो मिलल राख में शरीरिया, कहले जाला हो पिया। रूपी दुल्हन कलश, राम नाम सत्य है, यही सबकी गत्य है, यही गूंज से पूरा नगरी आज गूंजत है। श्मशान घाट पर लेके चल गई लोग। आज जब चल गई तो माटी के तन माटी में मिल गए, तो कहल गए पाँच 25 सजली शरीरिया, कहले जाला हो पिया। 5 25 साजल है शरीरिया, कहले जाला हो पिया, कहले जाला हो पिया। जूटल गहुआ और नगरिया, कहले जाला हो पिया। सतगुरु शरणिया में लागल ई नहिया, कहले जाला हो पिया। सतगुरु स्वामी में लागल ई नहिया, कहले जाला हो पिया। सतगुरु शरणिया में लागल सनहिया, कहले जाला हो पिया, कहले जाला हो पिया। सुमन मुन्ना कह लेखन